अरे ले ना दाई, अब्बड़ देर हो गे, एती लोती करत हस, जल्दी बना ना, प्यास के मारे एती गला सुखा जात हे। बना तो हों का रे, मशीन हों? अरे बना दाई, जल्दी जल्दी बना, मैं शक्कर ला धर के आत हों। अरे का बनात हस दाई, बिनहा बिनहा लो? नींबू पानी ताय गा, तोर भांटो बर बनात हों। त महू ला देबे न दाई एक गिलास हो। वाह, तोला कार देबो रे, ए मोर जैसे काम बूता वाला आदमी बर हरे। अउ तोर का हे, लुड़ुंग लुड़ुंग घूमत रहथस खा के। अउ का देखत हस? चल भग बे। मजा आ गे। अरे थलेस, काला पियत हस रे अकेल्ला अकेल्ला रे? फ्रूटी ताय भांटो। वाह, त महू ला तो पिया रे एकाध घूंट। मैं नी दों, ते दे हस नींबू पानी। अरे ले ना रे, अभी अउ बनवा दूं, तहन पी लेबे भैया एक गिलास। हाँ, त मैं दू गिलास पीहूं भांटो। हाव ले पी लेबे, दे अब। कइसे लागत हे भांटो? बाकी सब तो ठीक हे रे थलेस, लेकिन पाउडर पाउडर लागथे, एक्सपायरी हो गे रिहिस का रे? मुसवा पाउडर ला पीबे त कइसे लागही भांटो? हाँ। दादा। मुसवा पाउडर। अब तो पानी असन बर जुठाई करबे त अइसने तो करेच ला लागही ना भांटो।